क्रिस का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। क्रिस फिल्म्स प्रेजेंट। ओठवा से सुटवा तोहर, ओठवा से सुटवा तोहर करहौ मैचिंगाबा सुने गे छौड़ी। ओठवा से सुटवा तोहर, ओठवा से सुटवा तोहर करहौ मैचिंगाबा सुने गे छौड़ी। त साइकिल से जाही कहाँ कोचिंगाबा सुने गे छौड़ी। त पढ़े जाही कहाँ कोचिंगाबा सुने गे छौड़ी। काहे हमरा देखी के तोरा, काहे हमरा देखी के तोरा फटह करे जबा सुनी रे छौड़ा। काहे हमरा देखी के तोरा, काहे हमरा देखी के तोरा फटह करे जबा सुनी रे छौड़ा। धनेश्वर घाट जाई पढ़े कोचिंगवा सुनी रे छौड़ा। धनेश्वर घाट जाई पढ़े कोचिंगवा सुनी रे छौड़ा। लामी लामी के सतोरा कोरा हो दिल के घायल गे। मारही जब पैंडिल छौड़ी बाजा हो पौआ के पायल गे। लामी लामी के सतोरा कोरा हो दिल के घायल गे। मारही जब पैंडिल छौड़ी बाजा हो पौआ के पायल गे। हमारा ताला गौगे छौड़ी, हमारा छौड़ी जाही करे मीटिंगाबा सुने गे छौड़ी। त साइकिल से जाही कहाँ कोचिंगाबा सुने गे छौड़ी। त पढ़े जाही कहाँ कोचिंगाबा सुने गे छौड़ी। क्रिस का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। छोड़ी दे तू पीछा रे छौड़ा कहहिया प्यार से। जोइनी पिटाई कहबौ राजू रवि राइटर से। हे रे छोड़ी दे तू पीछा सुन ले कहहिया प्यार से। जोइनी पिटाई कहबौ राजू रवि राइटर से। ओहिसे जे करमी कुंदन, ओहिसे जे करमी कुंदन गिर जैतौ रे टिंगहबा सुनै रे छौड़ा। धनेश्वर घाट जाई पढ़े कोचिंगवा सुनै रे छौड़ा। धनेश्वर घाट जाई पढ़े कोचिंगवा सुनै रे छौड़ा।